हाय पायलावा के दौरा ले जात देखई, हाय नीलुआ के दौरा ले जात देखई। Content by Rehan Music. Content by Rehan Mix Music. Welcome recording studio. Deep Sunindra Bajja. DJ Rehan Babu. DJ Rehan ले Babu. जात देखई, हाय Gopalganj. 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 ले जात देखई। Presented by Tarana Music. ले जात देखई। छठी माई के घाटे बावे जननी तनाइल, जननी तनाइल हो जननी तनाइल। फोटो खींचेला मोबाइल बिया लाइल, घाट पर डीजे बजत देखमी, हई कजलियो के दौरा ले जात देखमी, हई अंजलियो के दौरा ले जात देखमी, हई कवितावा के दौरा ले जात देखमी। Content by Rehan Music. ले जात देखमी, हई पायलावा ले जात DJ Rehan Babu. DJ देखमी। Rehan Babu. DJ Rehan Babu. DJ Rehan Babu. Gopalganj. Gopalganj. ले जात देखमी, ले जात देखमी, हई पायलावा ले जात देखमी। केहू आवे पैदल केहू आवे भूई पारी, आवे भूई पारी हो आवे भूई पारी। यादव टुंटू छठी माई के पुकारी, अजित प्रेमी के नचत देखमी, हई कविताओं के दौरा ले जात देखमी, हई रीनावा के दौरा ले जात देखमी, हई नेहावा के दौरा ले जात देखमी, हई रनिया के दौरा ले जात देखमी। पके तैयारी सब सहेली जाता बारी हो माई के दुआरी, पूजला चरण छठी माई